एन कच, धन्य आज दिन स्वर्गपुरी सुखा, स्वर्गे सरीको आनंद छ आता, आनंदी आनंद छ। कारण का हमार पेक्षा बी बलवान मोठे मोठे संत आता मेले छ। पण विषयेरे माई हानू हे जाव देख। हा। एकेर पग यूं घसरच, एकेर पग यूं घसरच। ये विषय विषयेरो जकोण केरी आमटा वळो हे जा, विष तयार हे जा, विष। विषय विषयेमा विष तयार वच। जेरे करता फक्त आपणे जीवनेरो उद्धार केती करेर छ। येच वातेरो विचार करन आपणे चाली चाये, चाली जम। चाये। नामे बिना कुतरिये अनाड़ी दुनिया, ई नामे बिना कुतरिये, ए नामे बिना कुतरिये अनाड़ी दुनिया। ए नामे बिना कुतरिये दीवानी दुनिया। आ, मार नाम लेयेवाळ कोई वाया गेच काई? अरे रे खाड मेलो पान फुलेरे नाई। हरि नाम हरद करिये अनाड़ी दुनिया नाम। बोलो। ए नामे बिना कुतरिये दीवानी दुनिया, नामे बिना, बोलो। हा, हो, देखो भाइयो, जरा राक्षस 22,000 राजान कोंड मेलतो, वनेरो धन गुबाळन कनले मेलतो, आन जरा बी तयार वेगो। असे प्रकारेती आपणो अच्छे थाटे माटीती हाई विषय चालरो छ। पण कैक मन छ की देव मोटो क संत मोटो, पण मोठो आणि बारक्या केन केतो आयेनी। हानू जर आपण विचार किदे तो संत देवेपेक्षा मोठो रच आणि देव तो देवच रच, देव तो देवच। तुकाराम माऊली केमेलोच, आम्ही देव पाह्यासी गेलो आणि आम्हीच देव झालो. ओन नुसता देखताणीन वो देवच वेन चलेगे, देवच। नामे बिना कुतरिये अनाड़ी दुनिया, नामे बिना। बोला, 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 बोला। आ, कोट्यावधी तारो पाप बळच। ए जेन हरी नामेरो रस कळगोच। विषे विषेमा ललकारिये अनाड़ी दुनिया। बोलो भिया, नामे बिना कुतरिये अनाड़ी। आ, जीव जंतु पाणीमा जागा जत छु। अरे विषे विषे माई काम करू छु। बोल, बोल, बोल। जीव जंतु पाणीमा भरिये अनाड़ी दुनिया। बोलो भिया, नामे बिना कुतरिये। हा, हो, हो, देखो भाइयो, नामा बिना साधन छेनी, नामे बिना आपणे हित वेनी, नामे बिना आपणो तरण उपाय छेनी। जेरे करता भी आओ, ओ भगवंतेरो नाम लेणो, ओ भगवंतेरो गान गुण गाणो, ओ आपण जो कोणी भावना नीती धर्म जे छ, धर्म पकडन चालणो, सेन प्रेमेती रेणो, हाई देवेन आवडच वात, देवेन आवडच। तो येन केमेली छ भैयो, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा। ए देहेरो भरोसो छेनी। छेनी, आज छेनी। खादे आजेरो सासो, सवारेरो काई क्या भरोसो? छेनी, छेनी। काई भरोसो छेनी बापू। हो। जेरे करता आपण काई केर छ, हा। भगवंतेरो नाम लेणो गरजेरो छ, गरजेरो। नामेमा ताकत देव पीदो जेर। ए विठ्ठल विठ्ठल करेवाळ वर। विष पीन अमर वेगे रे अनाडी दुनिया नामे बिना। बोलो। हो, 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 आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझ चिंता त्याशी सर्व आहे। नका खेद करू कोण्या गोष्टीचा, कुणसी वातेर खेद करेर गरज छेनी। छेनी, छेनी। आवडेती आणि भावेती ओ भगवंतेरो जर आपण नाम लिया भियाव, हा। आपणे घरेरे माई विघ्न कुणसी आवाळ कोनी आणि आपणे लारे रांग पिडा रोगराई मिटेसोई रेवाळ छेनी, मिटेसोई रेवाळ छेनी। विषेरे माई काई वेगो छ, हा। ओडी विदर्भेर लोक आवच, विषे छे, विसा छे, काई छे, जना आपणे वतेर बी कोई उठेनी। आब जो कोण दर्शक माई पेट्रोल नाक देरेच, डोम हेजार असं। दर्शक पेट्रोल नाक देरेच, डोम हेजार असं। अरे डोमा डोमेमा आपण कपडा चेत जाय, कपडा चेताय तो आपण वलावाळो कोण छ? वलायवाळो। कोणी मांडो रावणेन पुरी लंका। त्रिभुवनेमा सारी वाजगी ती डंका। अभिमानेमा जतवत मरिये अनाडी दुनिया। बोलो। हा, हो, हो, देखो भाइयो, हाई अनाडी दुनिया छ, कैक कच भाई माळ घाल मेलेच, देव देव करेच, देव कुती मनक्यान बोलच काई? अरे बोलच, पण ओन ज्ञान दृष्टी चावच, ओन जकोण देखे सारू आछे विचार चावच, देव क्षणे क्षणे भरोच। करन म काई कूचू, देव घटे घटेमा भरोच, लोक छेई छेई चागेरे छ रे। या लोक घटे घटेमा भरोच, लोक। जतवत देव भेटोच। सुध करणीती कुण दिटोच। झाडी जंगल का फरारेचा। घटे घटेमा देव भरोच। हो, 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 देखो भाइयो, जेन विषय जे पकडच मनक्या, ओन काई अभ्यासू केतु आयनी, ओन काई श्रेष्ठ बी केतु आयनी, ओन काई छ विष तयार कू करेर छ, भजन्या भजन्यामा दुई कू पाडेर छ, जेरे सारूज विषय छ, एमा बाकी काई छेनी, कामे पुरता तो सेज वाचच। ई धंदो वटा मेले म्हणजे ताकत रेशी हाजरीती कोई जायनी। अरे गौंडीरे हाते हेट जे गे तो आपण ताकत चावत सारे दाडो, आपण ओर भाटा वटावाळा छा काई, सिमेंट कालेवाळा छा काई, ओन आपण पुरायवाळा छा काई, आपण हाजरी अपसान लेवाळा छा काई, हे सेवा तेर ताकत रच, वो जावच वो कामेन। पण जेरे करता म कूचू भियाव। हा। एमा विषय माज विषय तयार व्हच, हमी करते करते आबे ताने आवगे छा। आवगे, तो आवगे। केमा काई कोणती लाभो, केमाज। कोनी। तो वेरे करता सांप्रदायमा जवडा छ, हा। ओवडा केमाईच धन लाभेनी, धन। लाभेनी। सुणो ज्ञानी रे। काय हो गो? सुनो ज्ञानी रे, मन मागेती देख मळेनी राम। मानो ज्ञानी रे, मन मागेती। देखो भाइयो, सेनज वाटच मान रेणो, पण अपमान पचायवाळो ये जगेमा मोठो छ। अपमान तो केने न चाय वाटच। अरे तुकाराम महाराजेन जकोण काई किदे गोविंद महाराज, ओन जकोण पूरो मातो करताणी ओपर किचड असो वसो फेकन गदा पर लेताणीन ओर माते पर चुनो चोपडन गदा पर बसारताणीन मिरवणूक टांडे माईन काढरे। हानु जाता जाता जिजाबाई जको घरे मुंडाग हुबरेन दिटी, या क लागो, तो मारो मालक छ, एरो मातो कर मेले छ, ए पर चुनो चोपड मेले छ, अन मिरवणूक टांडेम काढरे छ। तो जिजाई आडी ओ लोकुन भांडेन सुरुवात किदी ना तुकाराम महाराज हेट उतरन कच, एनेन क लागो आंगाडा पहिला पाणी द। क लागो वो तारी छेई जको फजिती करेच रांडू रुंडा क लागो, अन वनेन पाणी म दू काई, म देन काम छेनी कोनी के लागो। मार करता कतरा बेजार हेरेच, म जको ऊपर बेटो छु क लागो आदर, वो चालते मार लार फररेच, बेजारी वनेर छ। हाई संतेर उपमा चाय, आस वागणूक मनक्यामा चाय, जना देव हे जावस देव। म्हण ज्ञानी रे रामा मागेती राजा मळेनी राम। सुणो ज्ञानी रे राजा। आओ, साधु संतेरी आसी छ वात। अभिमान करेनी जात वात। दये धोनी रे राजा। बोलो भाई रे। हा, देखो भैया, हमारो राम महाराज फार काई सुंदर बोलरो छ, नाचरो छ, फररो छ, एलमाची फररो छ बिचारो। कारण का म बी तोन मालम छु, 20 वर्ष वेताणी बेसगो छु, आब म फरेन लगो छु। आब तारी अन मारी भेटी तो जाग जाग हेच वाळ छ। कारण का आपण एकी परिसरे माहित छा। छा, छा। हा, अन आब तोन जत्रा अभ्यास होत्रा मन भुलागो ही। भुलागो ही बापू, पण तू आब मन ध्यान कोनी ही। हा। पण नुसता आखारे आखारेती, आखारे आखारेती काई पण वो म रोड पास करू छु। कारण का गतिरोधक जरी लागो, कती काई जरी वेगो, वो नुसता आखार जर पकड लिदो, तो आखार गतिरोधक काही बंद करून बंद। माना तोर मालमच नी, हायवे रोड छ, ओतेन ओलांडन खुद जावं लाग जको। हाव, आचो बोलरो छ बिचारो। हा, बोले, बोले। कारण का अभ्यासुक मनक्या जस जकोच बोलू शकच। हाव रे। जो काही कमी अभ्यासुक छ, वो बोलू शकेनी। कारण का ओर बुद्धिमत्ता साथ देईनी, तू काही करेवाळो छ। जेरे करता हमारो राम महाराज खूब काही अभ्यासुक छ। ठीक छ, ठीक छ। हा, ठीक छ। ओरे करता मात्रा कूचू की फक्त भा आपण देवेर चिंतन आणि ओरो गमन नमन जर करते बोलिया आपण रिया, तो आपण काहीतरी सवित हे जाय, आपणो काहीतरी उदयान आवजाय, येरे करता आपण मानव जन्मेन आमेले छा, आपण बाकी कोनी करेन आमेले। आपण जो कोण ओर नाम लेता आपणी जिंदगी उद्धार करले छ, ओरे करता ओर नाम अमर छ, नाम। अमर छ। हरी नाम लेणु पामरिया, आसी फेर कोनी मळे उमरिया राम। राम नाम भज रे पामरिया, आसी हरी नाम लेणु पामरिया, आसी। ए राम नाम अमृत। देखो भैयो, हरी नाम लेल रे सावरिया, सब फेर कोनी मळ उमरिया। हाई आपणेन बार बार मळेवाळ छेनी भियाओ। आपणेन परमेश्वरेर काहीतरी पूर्वीरो पुण्य वेतो। मागले परिहार पुढे नाहीशी न, झालिया दर्शन एक वेळा। तम हमार गाठ पडणो म्हणजे, तमार हमार मिलागत वेणू, एक जाग भळजाणू म्हणजे काहीतरी पूर्वीरो पुण्य वेतो। पूर्वीर पुण्यच बापू। हा, न काण आपण आब जर घर रेते, तो हमारो उदेक बाबू महाराज कसो लकडीन सराणा लेन सगो, जो घर सुतरेवाळ हेते आपण। हा, पण महाराज, आपण याडी बाप पण आपणो काहीतरी सुकृतेरो पुण्य छ, हा। याडी बापेरो उपकार छ, छ। कारण आपणेन भजन पूजन कळरोच, जादा नाही कळतो हिये। तो नाम लेणु भाई जीवेरो उद्धार वे जाच, अतरा बी जरी आपणेन कळगो, येरो बी आपण चिंतन जर कर लिदे, तो आपणे आवडा भाग्यवान जगेमा छेनी। जगेमा छेनी। तेरे करता म काई कूचू। राम नाम ले लेणु घडी घडी। हरी नाम ले लेणु घडी घडी। Hello, hello. Hello, hello. आओ, राम नाम भजलो घडी घडी। हरी नाम भाई ले लेणु घडी। बोलो भैया। हाय ना, हाय ना, हाय ना। हा, हो, हो, देखो, रमेश किशन चव्हाण, माजी सरपंच, कोणी ग? माजी सरपंच हिराबोरी, उणु सामुती कतरा? 101 रुपया मेलेच, तरी म कोटी कोटी परिणाम करू। सद्गुरुनाथ। तुट जाए तारी पगेरी बेडी। तुट जाणू तारी पगेरी बेडी। बोला, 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 बोला। हो, हो, देखो भैया, अनिल भगवान चव्हाण, हिराबोरी तांडा, ओ भाऊ सामुती सुद्धा मनेन खुश वेन 11 रुपया मेलेच, तरी म कोटी कोटी परिणाम करू। सद्गुरुनाथ। हरे नाम। हाँ, देखो, हमारो गुरुवर्य गोविंद महाराज हिराबोरी, वो सरपंच, ओनु सामुती सुद्धा आपणेन 21 रुपया मेलेच, एक हाती देऊन अनेक हातीती सद्गुरुनाथ महाराज दीकरन देऊन प्रार्थना करू। पंढरीनाथ। हाँ, देखो भाइयो, इने सातो सात शारदाबाई फुलसिंग चव्हाण, रेवाळ आतेरज, ओ हमारा भेनबाई सामुती सुद्धा 21 रुपया मेलेच, तरी म कोटी कोटी परिणाम करू। सद्गुरुनाथ महाराज की जय। लंग जाणू बाई परदी थाडी। लंग जाणू फुफी परदी थाडी। पंडित रामा राठोड, राणा रिठोबा तांडा, वो हमारेन कनेती प्रेम द्याळो, हमारो प्रेमी बंधु सुद्धा मनेन खुश वेन 21 रुपया दिनो, तरी म कोटी कोटी परिणाम करू। सद्गुरुनाथ भगवान की। कोलंगेळू याडी परली थाडी। लंगी याडी परली थाडी। चालो, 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 चालो। बोलो भिया। हो, हो, देखो भाइयो, असो प्रकरण वेगो तो मरेन कुचु भगवंत, भगवंतरो नाम लेवाळो मनक्या वाया जायनी। पण भाइयो, आपण साबितच वेताने नो ना, क्षणोक्षणी हाती करावा विचार, त्याने तरावा या भवसिंधू, भवसिंधू सागर जर तरेरो आपण विचार, एकच नामे बिना छेनी, नामे बिना। तो नाम रामेरो रातन दन ओर बाई सीता लीधी करतानी भियाव, ओन धक्को कोनी लागो कती, धक्को ज। बाई झोळी मा बाळ घाली नन क्या सो। बाई झोळी मा बाळ घाली नन क्या सो। हायनो, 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 हायनो। बोलो। हा। लगाव, लगाव। हो, हो, देखो भाइयो, जे टाइमेन सीता याडी अशोक वनेरे माई वेती, आपणे ऐरान वो वाल्मिक आश्रमे मा वेती, ओ टाइमेन भाइयो, ओन बाळ एक लव करन जन्मतो, ओ बाळेन झोळी मा घाल लेताणीन, गुरुवर्यन संभाळन लगाडताणीन, ऊ जको धोयन निगरगी, धोयन। म्हणजे मग कतेरो बायरो भजन जमे हाई वतेरो मजकूर लेरो जो भेना काई। आता लगेच टेंबा लेन उठपुडियो मारला रे। उठे, उठे। टेंबा फेमान कोनी। हा, भारी गम्मत छ, विषय पकड देस कच आब। हाव रे, हाव रे। आब देखाच कच। हा। पण कोनी मग विषय पकडो नी, विषय पकडे के पतो मग लार लार तो चालतोच नी। पण विषयरे माई 20 तयार होच, एमा दुई वे जावच, आणि दुई लगाडताणी मोकळे हेवाळ लोक बक्कळ रच। ओरे करता मग कुचु मन सेज वाते कळच, कळेनी असे मायरो छेनी। कुण काई करच जको मन सेज मालम छ। पण आपणेन काई केरच, बाई झोळी मा बाळ घाली नन क्या सो। याडी झोळी मा बाळ घाली नन क्या सो। बोलो, बोलो। हा, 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 देखो भाइयो, सीता याडी धोयन निगरगी। ओ टाइमेन गुरुवरेन केलाग वाल्मिकेन, हाई केलागो बारक्या बाळ छ, म झोका घाल मेली छू, गुरुवरे पर रक्षण काढ, आणि एरो सांभाळ कर, सांभाळ। तो ओ टाइमेन भैयो सीता माई धोईन डगरगी नदीन, ओ टाइमेन एक वांदरी काई कर मेली, हा। आपणे पिलान जको पेटेन पकड मेली, हा। वरती फांटा पर, हा। परले फांटा ती पर, हा। आवन उड्यान कररी। ओ टाइमेन धोती धोती सीता याडी देखली ती, आणि वांदरीन देखन केलाग, हो। या कलागो, आवडा के कलागो, पिला हेट जर छुटगो, पडगो, पिला जर मर जाय कलागो, याच भली का कुदरी हुये। तो वांदरी रेताणी केलाग, ए बाई कलागो, मारो तो बेटा मारे कन छ, पण तार बेटारो को हाल छ, तू जान देख, जान। देख। तारे बेटारी हाले ते जाताणी देख। तारे छोरारी हाले ते जाताणी देख। चाल, चाल। बोल, बोल। कोनी केते बरोबर सीता याडीन लारे ध्यान आवगी या, केलागो, ई तो ओर बेटा ओरे कनच, म तो केलागो झोकाम घालन घरा मेली छू झोळीमा, पण हालत काई छ, हाई ओन वाटे लागो धोय प ओर चित लागेन चालो, मन बेसेन चालो, ओ टायमेन धोयरो वतज मेल दिनी, हा। आणि घरन धासन आश्रमे माई, आश्रमे मा। आवेगे। तो आपणो गुरुवर्य जकोण हायनु सुतो वेरो आणि बाळ झोळीमा सुतो वेरो, गुरुवर्य सुतोच केलागो, बाळ एकांदी केलागो कोई झल्ले जाय, कोई वठाले जाय, तो गुरुवर्यन काई पतो रेवाळो छ, करन बाळ लेताणी ऊ नदीन डगरगी, नदीन डगरगे। गुरु जागताणी वर पर देखेवाळो। गुरु जागताणी वर पर देखेवाळो। बोलो भ्या। हा, देखो भैया, असो प्रकरण वेगो। कारण वो बाळ लेन चलेगी आणि गुरुवर्य जकोण उठन देखत तो झोळीमा बाळ छेनी। अब केलागो सीता याडी केलागो एक वचनी, एक पत्नी बाई छ। हा, छ, छ। हा, येन के मेलेच, हा। जे पतिव्रता तिची देवावर चले सत्ता, हा, हा। देवेकन सत्ता चालच, चालच। ऊ जर मन श्राप दिना की तो मार हाल काई हुई जाय। हा। आस मार श्री रामचंद्र भगवानेर पत्नी छ। ओरे करता जकोण एक जाताणी लवाळी लाताणी ओ झोकामा घाल दिनो, न ओरो बाळ तयार वेगो, बाळ। हा। छोड़ दो काई। कोई लेवा छ? हा? दुसरं वन छे काई विषय काई ले? आताच काई आगो, तमने आंगळ्या शब्द के दिन तो। इरे, ए, दे विषय छ, विषय छ, विषय फक्त दी छ, तांडे माईर कोईच बोलो मत। अजिबात तम विषय छ, काई छ विषय म लगाडू छु, विषय।